अंतर्राष्ट्रीय कथा प्रवक्ता अनिरुद्धाचार्य ह छत्तीसगढ़ के महासमुंद म महिला कथा वाचिका यामिनी साहू संग होवत विवाद के ऊपर खुल के बयान दिहिस। बता दन के न्यूज़ 36 पहली चैनल हे, जेन ह विवाद ऊपर अंतर्राष्ट्रीय कथा प्रवक्ता ले बातचीत करे हे। न्यूज़ 36 ले बातचीत के दौरान अनिरुद्धाचार्य महाराज कहिस के व्यास गद्दी ले ज्ञान बांटे म कोनो जाति विशेष के अधिकार नइ हे, फेर पितृ कल्याण म ब्राह्मण मन से ही यज्ञ अनुष्ठान करे ले मोक्ष के प्राप्ति होथे। आघू महाराज से चर्चा के दौरान the Kashmir film ल लेके देश भर म होवत कंट्रोवर्सी के बारे म कहिस के जेन अत्याचार हिंदू मन ऊपर 1990 म होए रहिस, ओला फिलिम म खुल के सामने लाए गए हे अउ कश्मीरी पंडित मन ऊपर होए अत्याचार ल लेके न्याय बर गुहार लगाना सही हे। ज्ञान सब लोग दे सकते हैं, समाज को सुधार करने का अधिकार सबका है, पर अनुष्ठान, जैसे कोई मर जाता है तो तेरहवीं खिलाने हम लोग किसको बुलाते हैं? तेरहवीं खाने का अधिकार जैसे ब्राह्मण का ही है पहला, 13 ब्राह्मण खाएंगे फिर समाज खाती है, ये वर्षों से परंपरा रही है। इसी प्रकार ज्ञान सब दे सकते हैं, आप भी ज्ञान दे सकते हैं, जाति विशेष से कोई लेना देना नहीं, परंतु जो व्यासपीठ पे अनुष्ठान होता है, जैसे आपने अपने पितरों की शांति के लिए भागवत जी कराई, तो वो भागवत जी करने का अधिकार केवल ब्राह्मण को है। उसी को ये कार्य दिया गया, सबके निर्धारित काम है। जैसे प्रधानमंत्री जो है, जो वो कर सकते हैं, वो आप हम नहीं कर सकते, क्योंकि उस काम के लिए उनको नियुक्त किया गया। उसी प्रकार समाज ने पहले से ब्राह्मण को इस काम के लिए नियुक्त किया है कि वो अनुष्ठान करेगा आपके कल्याण के लिए, इनके कल्याण के लिए। हाँ, ज्ञान सब दे सकते हैं, पर व्यास गद्दी में अनुष्ठान करने के लिए नहीं बैठ सकते। महाराज जी, मेरा आपसे दूसरा और आखिरी सवाल ये है, अभी जैसे मूवी चल रहा है the Kashmir, इस प्रकार हम सबको पता है 1990 में कश्मीर से हमारे जो किस प्रकार से भगाया गया था और वो वापस अभी वहाँ जा नहीं पा रहे। तो जो स्टोरी आज तक हम लोगों के सामने दबाई गई थी, जो हिंदुओं के सामने दबाई गई थी, इसको आज एक राजनीति आके प्रकाश में लाए, मूवी बनाए, उसमें भी कंट्रोवर्सी चल रहा है, उसमें तो कंट्रोवर्सी चल रहा है, जातिगत कंट्रोवर्सी चल रहा है। अच्छा है, जिनके साथ अत्याचार हुआ है उन्हें न्याय तो मिलना चाहिए। भाई, 5 लाख ब्राह्मणों पर अत्याचार हुआ, कश्मीर पंडितों पर, उन्हें न्याय मिलना चाहिए। उनका घर, उनकी जमीन जायदाद, उनका खोया हुआ सम्मान उन्हें मिले। आपके साथ अन्याय होगा तो आपको न्याय मिले, यही तो हमारी इच्छा होगी। तो हम सभी देशवासियों की यही कामना होनी चाहिए कि जिनके साथ अन्याय हुआ, जात पात पंथ मजहब की कोई बात नहीं, जब अत्याचार आप पर हुआ या आप पर, न्याय सबको मिलना चाहिए। भारत की स्वतंत्र देश में यदि आप किसी के साथ अन्याय करते हैं तो कैसे बर्दाश्त करें?